जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 11 तारीख जून 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर 24वो वार्षिकोत्सव पूजा भजन कार्यक्रम, मोदलकुंटा तांडा, गाम नागधर, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। कवि गायक हरिभक्त पारायण होमनाथ महाराज, मेघानायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। जगदंबाड़ी शिवा भायारो। हा। वर्षेम एक दन। वा। भगवानेरो। वा। कार्यक्रम चालू छ। वा। जागे जागेर संत आवगे। आवगे, आवगे। आपण तांडेरो उद्धार वेगो। वेगो। आपण गोपाल महाराज। हा। भजन हा भासो सुंदर कीधो। वा। केदाणीन चार शब्द आपण भी भजनेर माई सुणा। बोल भवानी माता की जय। सेवालाल भगवान की जय। कोण हाक मारू भरोसण माऊ। आजो, आजो, पवन। याडी हंग पड रे पवन। आजो गोरू रे। याडी वेळा वेगी तयाणो लागो। आजो ए झंडावाळी। तारे नामेरो जातरा भरोसा। आजो ए सेवारी मावे। जगदंबा याडीन। हा। हाक मारताणीन। हा वा। आपण भजनेन सुरुवात करा, सुरुवात। करे रो। ये नंगरी र। हा। पंच कमेटी वडीती नंगरी वाळे सामती 101 रुपया प्रेम पुष्पमाळ दे माय। वा। जगदंबा याडी सेवा भाया। हा। सेन सदाई सुतीर काढी। सेवा भाया रो। हा। जगदंबा याडी रो गजर चाल रोच। चाल रोच। जागे जागेर संत आवगे। आवगे। ये नंगरीर नाने मोठ लोक संतेरे न्याने सारू। वा। भूके बेठे छ, भूके बेठे। आज वेळा मळीच आओ सजन रे। घडी भर केरा भजन। आज वेळा मळीच आओ सजन रे, घडी भर केरा भजन। आज वेळा मळीच। आंग मत जो। आओ सजन रे। घडी भरो करा भजन रे। सवारी भजन मळ्याळो छ काई? सवार कते? ये मंदिर मा ये जागे जागे रे संत रेवाळ छ काई? रे नी। आज वेळा मळीच। आओ सजन रे, घडी भरो करा भजन। आज वेळा मळीच। आओ सजन रे, घडी भरो करा भजन रे। ए याडी नामेरी मळगी वेळा। बोल, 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 बोल। साधु संत सेवेन हात भळा। हा, हा। देवी नामेरो करा भजन सजन रे। घडी भरो करा भजन। आज वेळा मळीच। सजन रे, घडी भरो करा भजन रे। ये ज रहिवासीरो लक्ष्मण महाराज, ये सेवा भायारे, जगदंबा याडीरे संगेरे माई। वा। ये भजनेरे माई 21 रुपया देम आयो, जगदंबा याडी सदाई सुती रकाडी। हम तो तबला मारेवाळो छ केरे, तू भजन भी बोलेची काई? हा, संतोष महाराज, राजू नायक। वा। वंदुरे सामती भी 51 रुपया देम आये। जगदंबा याडी सेवा भाया सदा इंद्रपुर ल्यारी। वा। हा? हा। आपणा बापू काई को? काई को? आपणेन तरे सारू जागा ईच छ। ई तरे सारू छ। ई मरे सारू कोनी। ई जागा तरे छ न मरे सारू घर छ। अगर मरे सारू भी आपणेन मौत भी आवगी, एम भी आवगे। घरेर माई न ये हरी नावे सारू दूजन कतरा को कदम दूरच कच। अन घरे मौत नाही तो अंग गांधी छ। हा। हा। तुकाराम। हा। गंगूबाई। मुक्तापुर। अंदुरे सामती भी। हा। 101 रुपया देम आये। जगदंबा याडी सेवा भाया सदाई सुती रकाडी। वा। आज वेळा मळी छ रे, आओ सजन रे। आज वेळा मळी छ, आओ सजन रे। ई भगवानेरो। हा। ई चंद केन छ? केन छ? जकोज हरिनामे बेठे छ। हा वा। ई आपणो पाप अगर परेर करेर भी, पापेन धोएर रिये। तो। ईच गंगा छ। हा वा। आज वेळा मळी छ। आज वेळा मळी छ रे। ए, सेवा नामेरी मळगी वेळा। बोल, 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 बोल। जागे जागेर संत से भळाओ। हा, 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 हा। नामेरो भजन करो, भजन रे। आज वेळा मळी छ। सेवा रामराव बापूरी मळगी वेळा। हा। जागे जागेर मूर्ती, साधू संत, नंगरीवाळ से भळा। भळा। से भळगे। भळगे। एके बेकेर भेटा भाटी वेगी। हा। अन आपणेरो कुणसी पाप काई भी आपणो दोष रजगो परलंगस कस पर। वरे सारू ई मनक्या आपणेन जन्म कसेन दिनो छ? कसेन? का जीवनेन आचो सदारणो कतो। आचो सदारणो कतो। बापू? हा। पिसाती सदर्याळो छ काई? बाप रे। सोनेती सदर्याळो छ काई? सदरेनी। धनेती सदर्याळो छ काई? सदरे। करला भजन ज्ञानी एम सेरो नाम। विचार आचो करा। ए भला बुद्धि मारा। हा जीवनेन आचो करो। ए, राम नामेती रे पाप बळच। बोल, बोल। Hello, hello. मेरो रे हित कळच। Hello, hello. ए आसी नामेरी शक्ती। हा, हा। ए काळ धुजच ओती। अरे पिला। ए हा कालो भला बुद्धि। ए करला भजन ज्ञानी। ए विचार आचो करा। भला बुद्धि जीवनेन आचो सर। करला भजन ज्ञानी एम सेरो नाम। हा। विचार आचो करा। हा। भला बुद्धीन मारा। मारा, मारा। जीवनेन आचो सदार। जीवनेन आचो सदारणो कतो। कतो। ईज भजन छ, ईज। भजन। हा, ये जरा वासिरो। वा। मीराबाई अमरसिंग भजनकारी सामती भी 51 रुपया देम आये। वा। आपणो महाराज काई को? काई को? इठ्ठल भगवान। हा। पांडुरंग जातानी समुद्रेर माई हुबरे गो तो। हुबरे गो तो। भगवानेरो पाणी कडेन जावगो। हा। जना कडे पर हात टेकलेन हुबरे गो भगवान। वा। जना। हा। भगवान रेन काई विचार कीदो? काई कीदो? लाखो लोक मंदिरेन जारे। हा। घंटा माररे। माररे। देवेर दर्शन कररेन बार आरे। वा। जना विठ्ठल पांडुरंग काई कीदो? काई कीदो? नाराज होतानी मंदिरे पर जान हुबरेगो, बेसगो। वा, वा। जना रुक्मणी रेन काई की? काई केत? हे भगवान। हा। हजारो लोक आरे छ, आपणो दर्शन लेरे छ। आणि तू का नाराजेम बेटो? तू नाराजेम का छी? तू कशेन बेटो छी? जना। हा। पांडुरंग केन काई को? मारो खरो भक्त आय कोनती। मारो खरो भक्त आय कोनती वेंडी। करन म नाराज। ये ऊपर भजरे छ हरी हरी, पेटेर माई हात भरी छ री। पेटेम छरी। ऊपर ऊपर भजरे छ हरी। ऊपर भजरे छ हरी। आणि दूर पेटेम छ छरी। ओरे सारू म नाराज छु, ओरे सारू नाराज। नाराज। विठू रुक्मिण गावडी बणना को। रुक्मिण गावडी बणना को। जना रुक्मी, तोन भक्त अगर देखेर वीस। विठू रुक्मिण गावडी बणा नाको, ले जा किचडे माई फसा नाको। हा। अब तम संतेरो देख भाव देखो। तू संतेर अगर भाव देखे रस। तो। तू गावडी बणजो। तू गावडी वेजो। म वाघ वेजाऊं छु। तू किचडेम कळजो। तोन म किचडेम कळा दू छु। म खाय सारू आऊं छु, जना हमऱ्या भेराई ओढती आवच, काई काढायचं को देखा। हा, म खाय सारू आऊं छु। हा। तोन कुण काढ छु, तारोच खरो भक्त, खरो। भक्त। हा, ये जरा वासरो, सीना शिवरामे सामती बी 51 का? हा, 51 रुपया देमा आवच। जगदंबा एडी सेवा भाया। हा। सदा इंद्र विठू रुक्मिण गावडी बणा नाको। वाघ बणगो भगतुरो। ए तुकारामेरी माजरी एकतारी। हरी मुखे मा बजरो हरी हरी। हनो, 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 हनो। ए रुक्मणी मातारी भजती वेरी। विठू रुक्मिण गावडी बणा नाको। ले जा किचडे माई फसा नाको। वाघ बणगो भगत देखो। ए तुकारामेरी माजरी एकतारी। हरी मुखे मा बजरो हरी हरी। बोल, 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 बोल। ए रुक्मणी मातारी भजती वेरी। विठू रुक्मिण गावडी बणा नाको। लाला किचडे माई फसा नाको। वाघ बणगो भगतुरो। देखो। जना तुकाराम वेतो अनभोळो। वा। जना ओर दिंडीन ले। हा। पंढरपुरेन जारो। जारो। तुकाराम महाराजेर टांगेन से फोड आवगे। वा। तुकाराम महाराजेर दिंडी आंगांग जारीच। हा। तुकाराम महाराज खडातो खडातो लार लार जारोच। वा। तुकाराम महाराज गावडीन देख लिदो। देख लिदो। वाघ गावडीन खाय सारू। अब ये गावडीन खादावच। ऊपर जारोच वाघ, कुदकुदन जारोच। हा। जना तुकाराम महाराज दिंडीयाळेन होटो बला लिदो। वा। अन काई केरोच? गावडीन खाय सारू वाघ जारोच। ये गावडीन आपण जान बचाये, तो आपणेन अतच पंढरी पाव, सतच पंढरी। जना तुकाराम महाराज वाघेन रेन काई केरोच, भगवान। हाव। ये गावडीन मन भार काढे द। काढे द। गावडीन भार काढे देन बस स्वतः मारो गळो लेल, गळो। लेल। तुकाराम वेतो रे अनभोळो। बोल, बोल। गावडीन काढे सारू मांड लिदो खोळो। हा, हा। गावडी रे आंग दुजु केरो स्वतः गळो। विठू रुक्मिण गावडी बणा नाको। किचडे माई फसा नाको। वाघ बणगो भगतुरो। ए तुकाराम वेतो रे न भोळो। गावडीन काढे सारू मांड लिदो खोळो। गावडीरे अंगा दुधु केरो स्वता गळो। अन किचडे माई फसा नाको। वाघ बणगो भगतुरो। जना तुकाराम महाराज दिंडी आळेन लेताणीन खोळो मांड लिदो। वा रे वा। जना वाघेन केरो, भगवान, ए गावडीन भार काढे द। पच? पच स्वता मारो गळो दुचु, गळो। दे नाको। जना गावडीन काढीन गो जना। रुक्मणी माता गावडी येती जको रुक्मणी माता रूप लेन हुबरेगी, रूप लेन। हुबरेगी। पांडुरंग वेतो जको साक्षात भगवान रूप लेन हुबरेगो, रूप लेन। हुबरेगो। जना रुक्मणी माता काई केरी छ रे भगवान? असो तन मन धन भक्त म कनाई कोनी दिटी। कोनी दिटी। येन कच भगवानेर निशा। येन कच भक्तीर निशा। वाह। जना पांडुरंग रुक्मणी माता काई केरी छ भगवान? ए भगवान। येन कच खरो भक्त, येन कच खरो। भगत। बोलो भवानी माता की। जय।